का झी सुरु याःसां जिल? सुरु यानाबिज्याहुँ भन्ते। का ज्यू का। का सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ। साधु, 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 साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। सर्वप्रथम भगवान शास्तायात सादर वन्दना। धर्मकीर्ति अध्ययन गोष्ठीपाखें सञ्चालन जुयाच्वंगु हरेक महिनाया न्हापांगु शनिबारया दिनसं भगवान शास्तां कनाबिज्याःगु अति परिशुद्धगु अभिधर्म देशना क्लास कथं छसिं कथं झी याना वयाच्वंगु जुल। थौं 2078 साल वैशाख महिनाया 4 गते शनिबार दिनसं झी अभिधर्मया क्लास 12औं पटकया खः। थौंया दिनय् झी थ्व क्लासय् सहभागी जुयाबिज्यानाच्वंपिं सकसित नं त्रिरत्नया आशीर्वादं निरोगी सुस्वास्थ्य लाभ जुइमा धकाः दकसिबय् न्हापां मैत्री कामना यानाच्वना। आः थौं झीगु क्लास कथं जुइत्यंगु अभिधर्मय् चित्त परमार्थय् दुगु दकसिबय् न्हापांगु कामावचर चित्तय् नं लोभ चित्तया विषयलय् झी छलफल याना वयाच्वनागु जुल। लोभ चित्त झीसं विभिन्न तरिकां उखुन्हु विभाजन यानाः छलपोलपिन्त झी स्यंकागु जुल। थ्व लोभ चित्त च्यागू प्रकार दु। व च्यागू प्रकारय् नं सोमनस्स सहगत चित्त, अनं लिपा दिट्ठिगत चित्त, असंखारिक ससंखारिक चित्त, अनं लिपा दिट्ठिगत विप्पयुत्त चित्त, व थें तुं उपेक्षा सहगत चित्त धकाः झीसं विभिन्न तरिकां व लोभमूल चित्त च्यागूयात नं झीसं विभाजन याना क्यना, हँ? मव? छु जुल? डिस्कनेक्सन जुल। क्यामेरा अफ जुल का। क्यामेरा अफ जुल का। नेटं बाधा जुइगु अवस्था दु ला? थथे का। न्ह्यागु जूसां झी सकसितं नं सहजपूर्वकं क्लास याना वनेगु झी कोसिस याये। आः थौं झीगु थ्व लोभ चित्तया विषयलय् थौं झी छलफल यायेत्यनागु, जिं थन च्वयागु दु, थन स्वयाबिज्याहुँ। लोभमूल चित्त उत्पन्न जुइगु अवस्था धकाः। खनी दु ला? बोर्डय् जिं च्वयातयागु खनी दु। लोभमूल चित्त उत्पन्न जुइगु विभिन्न अवस्था दु का। ला, लोभमूल चित्त छपिन्सं सकसिनं स्यू नि, च्यागू दु ला। लोभमूल चित्त ग्वःगु दु? लोभमूल चित्त ग्वःगु दु? च्यागू कण्ठ वः ला? थ्व लोभमूल च्यागू झीत कण्ठ वः ला? झी क्लासय् सहभागी जुयाबिज्याःपिन्त कण्ठ वः ला? कण्ठ वः? ताये दु ला जिं धयाच्वनागु? कि मदय्‌धुंकल? ताये दु। का छकः ब्वना बिज्याये ला जिं? सोमनस्स सहगत, ज्ञान सम्पयुत्त असंखारिक चित्त, ससंखारिक चित्त, सोमनस्स सहगत, सरी, सोमनस्स सहगत, दिट्ठिगत सम्पयुत्त असंखारिक ससंखारिक चित्त, सोमनस्स सहगत, दिट्ठिगत विप्पयुत्त असंखारिक ससंखारिक चित्त, उपेक्षा सहगत, दिट्ठिगत सम्पयुत्त असंखारिक ससंखारिक, उपेक्षा सहगत, दिट्ठिगत विप्पयुत्त असंखारिक ससंखारिक। लुमं ला? व च्यागू दु ला। आः व च्यागू लोभमूल चित्त झीत उत्पन्न जुइगु विभिन्न अवस्था दु ला। व अवस्था विशेष यानाः झीत क्यनातःगु दु कि, का बांलाक नोट याना बिज्याहुँ। व लोभमूल चित्त च्यागू बुया बुया अवस्थाय् उत्पन्न जुइ। बुया बुया तरिकां व लोभमूल चित्त उत्पन्न जुइ धकाः थौं झी व्याख्या यायेत्यनागु का। अय्‌जुयाः थन आः बांलाक छपिन्सं ला नोट यानाबिज्याहुँ। लोभमूल चित्त उत्पन्न जुइगु अवस्था धकाः जिं बिस्तारं थन जिं च्वया हये। दक्वसिबय् न्हापां ला लोभमूल चित्त उत्पन्न जुइगु अवस्था छु ले धकाः धायेबलय् लोभ चित्त उत्पन्न जुयाच्वनी। बुयागु अवस्था शारीरिक कथं ज्या यायेबलय् नं लोभ चित्त उत्पन्न जुइ, वाचिक कथं खँ ल्हायेबलय् नं लोभ चित्त उत्पन्न जुइ, मानसिक बिचाः यायेबलय् नं लोभ चित्त उत्पन्न जुइ। शारीरिक कथं झीसं ज्या यायेबलय् जु अदिन्नादाना, ला खुया कायेगु, लुतय् याना कायेगु, हय्‌का कायेगु अवस्थाय् नं झीत लोभमूल चित्त उत्पन्न जुइ। काम मिथ्याचार यायेगु अवस्थाय् नं झीत लोभ चित्त मूल जुइ। सुरापान यायेगु अवस्थाय् नं लोभ चित्त उत्पन्न जुइ। वाचिक कथं खँ ल्हायेबलय् मुसावाद, पिशुनावाद, सम्फल्लाप। मुसावाद धइगु मखु खँ ल्हायेगु, झुठा खँ ल्हायेगु। पिशुनावाचा धइगु चुकुलि खँ ल्हायेगु। सम्फल्लाप धइगु म्वाःमदुगु खँ ल्हायेगु। हला, न्ह्याइपुसे च्वंकेत खँ ल्हायेगु। हला, मनूतय् न्ह्याइपुसे च्वंकेत नं खँ ल्हाइ नि। हला, उके नं छु जुइ ले धकाः धायेबलय् गफ यानाच्वनी, हरेक मनोरञ्जनया खँ ल्हानाच्वनी, फिल्मया बारे खँ ल्हानाच्वनी, प्याखंया बारे खँ ल्हानाच्वनी, मिजंपिं जूसा मिसापिंगु बारे खँ ल्हानाच्वनी, मिसापिं जूसा मिजंपिंगु बारे खँ ल्हानाच्वनी, यःपिंगु बारे खँ ल्हानाच्वनी। व फुक्क व खँ ल्हायेगु पतिं छु ले धकाः धायेबलय् सम्फल्लाप। सम्फल्लापया कारणं यानाः झीत लोभमूल चित्त हरेक अवस्थाय् झीत उत्पन्न जुया हे च्वनी। अनं लिपा मानसिक कथं नं लोभमूल चित्त उत्पन्न जुइका। अभिज्ञा प्रवृत्ति विपाक। थ्व प्रवृत्ति विपाक बीत ग्वाहालि जुइगु छु ले? कर्म। ला, प्रतिसन्धि चित्त उत्पन्न जुइत ग्वाहालि जुइगु छुकिं? छुकिं? जवाफ बियाबिज्याहुँ, अले छपिं दूर गाः सी दइ का, जिं थन च्वनाः ब्वंकाच्वने जुल नि। प्रतिसन्धि चित्त उत्पन्न जुइत छुकिं ग्वाहालि जुइ? न्यनाच्वनागु खः ला मखु ला? कर्मफल मखु ला भन्ते? यानाः जवाफ बियाबिज्याहुँ ले, अले जक छपिं क्लासय् दूर गाः जिं सी दइ का। आः जि थुलि च्वनाः ब्वंकेमाः, छपिं ख्वाः नं खने मरु, छुं नं खने मरु नि सा। ला? प्रतिसन्धि चित्त उत्पन्न जुइत ग्वाहालि छुकिं? छुकिं? कर्मपथ। कर्मपथ। कर्मपथ जन्म जुइ। प्रतिसन्धि। प्रतिसन्धि जुइ गन वनाः जन्म जू नि? काम भूमि जूसा प्यंगू दुर्गति, मनुष्य लोक, खुगू दिव्य लोकय्। अन जन्म तयेके, व कर्मपथं छ्वयु अन का। रूप भूमि जूसा गुलि 16गू रूप ब्रह्मलोकय् कर्मपथं छ्वइ का। मला, अनं लिपा अरूप भूमि जूसा प्यंगुलिइ छ्वइ का। थ्व कर्मपथं छ्वइ अन का। थुके गुलि 11 वटा, थुके गुलि 16 वटा, थुके गुलि चार वटा। थ्व 31 लोकयात ला, 31 लोकय् वनाः जन्म काः वनेगु छुकिं ले धायेबलय् कर्मपथं। 31 लोकय् जन्म काः वनेगु ला, प्रतिसन्धि चित्त कथं उत्पन्न जू वनेगु थ्व कर्मपथं। आः गुकि थ्व कर्मपथ, थ्व लोभ मूल जुयाः, थ्व लोभ मूल जू कारणं यानाः रूप भूमि नं वनी मखु का, अरूप भूमि नं वनी मखु का। जिं थ्व कर्मपथया बारे जक व्याख्या यानागु का। ला, लोभ मूलया कारणं यानाः काम भूमि, ला, काम भूमि 11 वटय् नं वनी मखु का। धायेबलय् थ्व लोभ मूल चित्तं गन वनी ले धायेबलय् काम भूमि जूसां नं गन वनी? चार अपाय। थुके वनी का। बुझे जू? गुगुं ला थन थ्व, थन स्वयाबिज्याहुँ। गुगु थन सात वटा दु कर्म, कायिक, वाचिक, मानसिक नं सात वटा दु। थ्व सात वटा कर्मपथं गन वनी ले धकाः धायेबलय् चार अपाय, नरक, प्रेत, असुर, तिर्यक। छु? नरक, प्रेत, असुर, तिर्यक। तिर्यक। आः छपिन्सं थुइका बिज्यायेमाःगु छु ले धायेबलय् अदिन्नादाना, अदिन्नादान लोभमूल चित्त सम्बन्ध तयाः यदि वं अदिन्नादान खुया कायेगु, लुटय् याना कायेगु, भ्रष्टाचार याना कायेगु यदि वं कर्मपथ यात धाःसा व सिधा हे दुर्गति वनी। उलि तक पावरफुल का। व लोभमूल चित्त उलि तक पावरफुल का। व साधारण पति मखु का। अय्‌जुयाः थ्व न्हय्‌गूयात छु धाइ? कर्मपथ धाइ का। थ्व न्हय्‌गूयात कर्मपथ धाइ का। बुझे जुल ला? अदिन्नादाना ला, अदिन्नादाना थ्व क्रिया जुल वा थ्व कर्म जुल। व कर्म यायेत लोभमूल चित्त उत्पन्न जुल धाःसा लोभमूल चित्त सम्बन्ध जुयाः ला, लोभमूल चित्त सम्बन्ध जुयाः अदिन्नादाना, काममिथ्याचार, सुरापान आदि कायिक कर्म यात धाःसा व कर्म कर्मपथ जुइ का। व कर्म जक मखु, कर्मपथ जुइ का। यदि व कर्मपथ जुल धकाः धाःसा प्यंगू दुर्गति वनी। व थें तुं हे लोभमूल चित्त सम्बन्ध जुयाः मुसावाद, पिशुनवाचा, सम्फप्पलाप आदि वाचिक ला कर्म जुइ, तर व कर्म साधारण कर्म मखु कि कर्मपथ जुइ का। यदि व कर्मपथ जुल धाःसा नं प्यंगू दुर्गति का, प्यंगू दुर्गति छथाय्। अनं लिपा लोभमूल चित्त सम्बन्ध जुयाः अविद्या, मिथ्या दृष्टि आदि मानसिक कथं व कर्म यात धाःसा व कर्म साधारण कर्म मखु कि कर्मपथ जुइ का। व कर्मपथ यदि व मृत्यु जुयावन धाःसा व नं गन वनी? प्यंगू दुर्गति वनी। अय्‌जुयाः थुकियात, थ्व सातवटायात छु धाइ? कर्मपथ। आः कर्मपथ लोभमूल चित्त सम्बन्ध जुयाः न्हय्‌गू प्रकारं जुइ का। आः व थ्व याये खँ फुक्कं न्यनातयेगु का। जो अदिन्नादान, काममिथ्याचार, सुरापान, मुसावाद, पिशुनवाचा, सम्फप्पलाप, अविद्या, मिथ्या मिथ्या दृष्टि। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। सातवटा ला। थ्व जुइ मखु, कर्मपथ जुइ। थ्व बुझे जुल? बांलाक क्लियर जू? बुझे जुल भन्ते। का, आः संक्षिप्त हाकनं छकः लुमंकी, लोभमूल चित्त उत्पन्न जुइगु अवस्था ला। लोभमूल चित्त च्यागू दु, व लोभमूल चित्त च्यागू गुया गुया अवस्थाय् उत्पन्न जुइ ले धकाः धायेबलय् कायिक कथं क्रिया यायेबलय् नं उत्पन्न जुइ, वाचिक कथं क्रिया यायेबलय् नं उत्पन्न जुइ, मानसिक कथं यायेबलय् नं उत्पन्न जुइ। तर व उत्पन्न जुइगु पति थ्व का। ला, कायिक, वाचिक, मानसिक कथं जुइ विभाजन याना। अले थ्व न्हय्‌गूयात कर्मपथ धाइ का। थ्व कर्मपथं यदि संस्कार बने जुल धकाः धाःसा सिधा हे प्रतिसन्धि चित्त उत्पन्न जुइ। प्रतिसन्धि चित्त उत्पन्न यायेत ग्वाहालि जुइ। प्रतिसन्धि चित्त उत्पन्न जुइबलय् आः गन नं प्रतिसन्धि चित्त उत्पन्न जुइ ले? कामभूमि। कामभूमि नं गन? मनुष्य लोक मखु, देवलोकय् मखु, प्यंगू दुर्गति। उलि तक हे शक्तिशाली पति। बुझे जुल ला? लोभमूल चित्त उत्पन्न जुइगु। थ्व छगू बांलाक लुमंका बिज्याहुँ। नि व्यावहारिक जीवनय् त एकदम महत्त्वपूर्ण जू। वन? मिस कल। काटिनास। काटे मखु, हनं व सिम बन्द जुल। भन्ते, व अथे बोर्ड मिले मजू। जिल ला? जिल। अब। काटे ना। जिल भन्ते। आः मेगु छगू नं चाहिँ लोभमूल चित्त उत्पन्न जुइगु अवस्था मेगु छु ले धायेबलय् ला, झी भगवान शास्तां झी भन्तेपिन्त बरोबर उपदेश कना बिज्याइ नि ला, गुकी झी चतुष्प्रत्यय प्रत्यवेक्षण याना बिज्याहुँ धकाः ला। चतुष्प्रत्यय धइगु लुमं का, लुमंसा धयाबिज्याहुँ छु। चतुष्प्रत्यय धइगु छु खः? चतुर प्रत्यय धइगु छु? चतुर प्रत्यय। ताये मरु नि। हाँ? चतुर प्रत्यय धइगु ला? हाँ, चतुर प्रत्यय धइगु छु? चतुर प्रत्यय धइगु छु? चीवर, पिण्डपात, सेनासन, गिलान प्रत्यय। थुकियात चतुर प्रत्यय धकाः धाइ। छु? चीवर, पिण्डपात, सेनासन, गिलान प्रत्यय, थुकियात छु धाइ? चतुर प्रत्यय, चतुर प्रत्यय। चतुर प्रत्यय। आः लोभमूल चित्त उत्पन्न जुइगु अवस्था। हँ? थ्व अवस्थाय् नं लोभमूल चित्त उत्पन्न जुइ का। अय्‌जुयाः थुकियात बांलाक छिं ध्यान तयेमाः। आः चीवर धकाः भन्तेपिंगु, गुरुमांपिंगु वा भिक्षु भिक्षुणीगु हिसाबं जुल धकाः धाःसा, यदि गुम्हं ला गृहस्थी जीवन त्याग याना बिज्याये धुंकूम्ह झी भन्तेपिं वसपोलपिन्सं गुगु थ्व चीवर धकाः धइपति छु ले थ्व वसः। व वसः बांबांलाःगु पुन्हिगुलिइ मन तल धकाः धाःसा लोकयात, समाजयात थ्व चीवर क्यनाः जि बांलाःम्ह खः ला धकाः वया बांबांलाःगु चीवर पुन्हिगुलिइ लगे जुल धकाः धाःसा वइत व चीवरया कारणं यानाः लोभचित्त उत्पन्न जुइ का। अले व चीवर बांबांलाःगु मुंकेत स्वइ का। अले चीवर न्ह्याबलें नं दातापिंगु पाखें चीवर प्राप्त याना कायेत कोसिस याइ का। अनं लिपा चीवर नं छपिन्सं मस्यूसां नं भन्तेपिन्त चीवर ला जिमि पुन्हिबलय् थाइल्यान्डया चीवर अलग दु का, बर्माया चीवर दु का, श्रीलंकाया चीवर दु का। अले उके मध्ये नं अले बांबांलाःगु चीवरत अलग दु का। ला उथें तुं ध्यबा मू चीवरत यक्व दु का। छगू चीवरय् अन 5000, 10,000, 15, 20,000 वं चीवर तकं दु का। उयाउ चीवरय् प्रति आसक्ति जुल धकाः धाःसा व चीवर लाभ याना कायेगुत, लाभ याना कायेगुलिं नं लोभमूल चित्त उत्पन्न जुइ का। व चीवर पुनाः ला बाखं कं वनीबलय्, पाठ याः वनीबलय्, भिक्षाटन वनीबलय् वा गनं छथाय् वनीबलय् व बांलाउ चीवर पुनाः लोकयात, समाजयात क्यनेत वनेगु जुल धकाः धाःसा वइत चीवरया कारणं यानाः लोभमूल चित्त उत्पन्न जुइ। बुझे जुल ला? आः थ्व ला भन्तेपिंगु सवाल जुल। आः छपिंगु सवालय्, मला, आः गृहस्थीपिंगु सवालय् थ्व छु ले धकाः धायेबलय् चीवर धकाः धइगु छपिंगु सवालय् वसः। मला, वस्त्र, वस्त्र। हँ? छपिंगु सवालय् वस्त्र धकाः। आः छपिंगु सवालय् वस्त्र जुइबलय् छु ले धकाः धायेबलय् ला छपिन्सं गुलि नं पुनेगु वसःत। ला च्वय् फिउ वसः जुल, क्वय् पुनेगु वसःत जुल, न्यंकन मला हरेक पति गुलि नं वसःत दु का, पाइन्ट जुइफु, हरेक, ला हरेक कथं जुइफु का। व वसः गुकी थःत बांबांलाःगु वसः लाभ याना कायेगु हिसाबं यातले नं लोभमूल चित्त उत्पन्न जुल। व वसः पुनाः ला पार्टी वनीबलय्, ब्याहाथाय् वनीबलय्, भ्वय्‌थाय् वनीबलय्, कार्यक्रमथाय् वनीबलय्, गनं नं वनीबलय् व वसः ब्वयेगु हिसाबं ला बांबांलाःगु वसः पुनाः मेपिन्त ब्वयेगु हिसाबं जि बांलाः धकाः क्यनेत ला जि यक्व धनीम्ह खः धकाः व वसः क्यनेगु हिसाबं व वसः पुनाः वन धाःसा वइत छु वइ? लोभमूल चित्त वइ। बुझे जुल? थुकिं नं छु वइ? लोभमूल चित्त उत्पन्न जुइ। बुझे जुल? का। वस्त्रया कारणं यानाः नं लोभमूल चित्त उत्पन्न जुइ। आः वसःया कारणं यानाः। हरेक अवस्थाय् व उत्पन्न जुइ। तर थ्व वस्त्रया कारणं यानाः लोभमूल चित्त उत्पन्न जुइ। अले पिण्डपात, तर थ्व कर्मपथ जुइ मखु। व सीकातयाबिज्याहुँ। थ्व जुनि छु कर्म खः, तर थ्व कर्म कठं मखु का। थुकिं प्रतिसन्धि बीत शक्ति जुइ मखु का। बुझे जू? जिं कनावयागु थु ला, वसःया कारणं यानाः झीत लोभमूल चित्त उत्पन्न जुइ। झी भ्वय्‌थाय् वनीबलय् बांबांलाः वसः पुनाः वने माःनि, पार्टी वनीबलय्, गनं कार्यक्रमय् वनीबलय्, बिहारय् वःसां नं बांबांलाः वसः पुनाः वनेमाः, छाय्? मेपिन्त क्यनेत। क्यनेत वसः पुनाः वनेगु जुल नि, ला? थः बांलाः धायेकेत वसः पुनाः वनेगु जुल, क्यनेत वसः पुनाः वनेगु जुल, ला? अले उकिं छु वइ ले धायेबलय् मान अभिमान वइ, हरेक कथं वइ। अय्‌जूगु कारणं यानाः व वस्तुया कारणं यानाः लोभमूल चित्त उत्पन्न। बुझे ला? अनं लिपा पिण्डपात, पिण्डपात धकाः धइपति भन्तेपिनिगु हिसाबं जलपान, अनं लिपा छु? भोजन। जलपान भोजन। भन्तेपिनिगु हिसाबं जलपान भोजन जुल। भन्तेपिन्सं थ्व पिण्डपातया सम्बन्ध गुया गय् यानाः ल्वःगु ले धायेबलय्, थौं छथाय् भिक्षाटन बिज्याइ का, छगू रुटय् वनी का। हला, धाय्‌का आखन धर्मकीर्तिपाखे धाय्‌का असनय् भिक्षाटन बिज्याइ का। असन त्वाःपाखे भिक्षाटन वनीबलय् व भिक्षाटन वयाः भोजन नइ का। भोजन नइ। अले हाकनं कन्हय् खुन्हु दिनय् मेगु त्वालय् वनी का। ला, मेगु त्वालय् वनी। अले निथाय् ला वना वये धुंकल। निथाय् वना वःबलय् व भिक्षाटन बिज्याःम्ह भन्ते नं सिल कि असन त्वालय् वनाः भिक्षाटन वइगु भोजन साः। हला, मेगु थासय् वनेगु भोजन इस्का अन वनेगु साः। अले व भन्ते नं छु याइ ले धकाः धायेबलय् न्हिं न्हिं असन त्वालय् भिक्षाटन बिज्याइ। मेगु थाय् बिज्याइ मखु, असन त्वालय्‌पाखे भिक्षाटन बिज्याइ। अय्‌नं जलपानया लागि, भोजनया लागि उगु तरिकां व भिक्षाटन वल धाःसा व भन्तेयात लोभमूल चित्त उत्पन्न जुइ। नये त्वनेगु आशां, साक्क भिंक नयेगु त्वनेगु आशां, ला, साःगु जलपान प्रार्थना कायेत, साःगु साक्क भिंक ज्वरय् यानाः भोजन प्रार्थना कायेत छु जुइ? व भिक्षाटन वनी का। गुथिं तुं साःगु भिंगु भोजन, जलपान भोजन प्रार्थना कायेत वं परित्राण पाठ याइ का। मनूतय्‌त खुसि याइ का, भोजन दान कायेत। गुथिं तुं हे जलपान भोजन ला व मगाः मचाः मजुइक फुक्क प्रार्थना कायेत मनूतय्‌त बाखं कनी का। बाखं कंसां, परित्राण पाठ याःसां, भिक्षाटन वःसां नं गुकी नयेगु त्वनेगुलिइ आसक्ति जुयाः व ज्या यात धाःसा उइत छु वइ? लोभमूल चित्त उत्पन्न जुइ। छपिंगु विषयलय् खँ ल्हात धाःसा छु जुइ ले? जलपान भोजन सट्टा छु वइ ले? हँ? छु? भोज मला? भ्वय्, भ्वय्। भ्वय् जुल, पार्टी जुल, मला? हरेक कथं तुनि व भ्वय्‌थाय् वनीबलय् वा पार्टी वनीबलय् गुगु अन नयेगु त्वनेगुलिइ आसक्ति जुयाः, नयेगु त्वनेगुलिइ आसक्ति जुयाः व ज्या यात धाःसा अन छु वइ? लोभमूल चित्त उत्पन्न जुइ। जिं निथाय् नं कनागु खँ, भन्ते गुरुमांपिन्त जुइगु पति नं छपिन्त जुइ। गुलिं गुलिं नयेगु आशां हे वनाच्वनी नि, मला? मनूतय् गुलिं गुलिं ला थ्व प्यंगू प्रकारया दु। गुलिं गुलिं मनूतय् वस्त्रया प्रति आसक्ति जुइपिं दु का। वसः, वसः साप बांलाक जुइमाः, नयेगु त्वनेगुलिइ वास्ता मदु। गुलिं गुलिं मनूतय्‌त ला पुनेगुलिइ वास्ता दइ मखु का। पुनेगुलिइ वास्ता मदु, नये त्वनेगु धाःसा साप हे वास्ता दइ। न्ह्याथाय् वंसां नं नयेगुलिइ निं ब्वाँय् जुइ का। नये त्वनेत हे ब्वाँय् जुयाच्वनी का। भ्वय्‌थाय् नं ला ज्या यायेगु गनं गनं नयेत निं जुइ का। मला, गनं गनं झी बिहारय् कार्यक्रमय् जूसां नं नये त्वनेगुलिइ ब्वाँय् जुइपिं दये फु का। झी गुंलाबलय् ला न्ह्याबलें नं झी छु च्यात्वंकी, अनं लिपा झी अमाइ अष्टमी पुन्हिबलय् बुद्ध पुजा जुइबलय् जलपान बी, भोजन बी, वया नये त्वनेगुलिइ उप आसक्ति जुइ। गुलिं गनं ला गामय् गामय् ला धर्म मथूपिं दु, ज्ञान बुद्धि मरुपिं दु। अले गुं ला धर्म ज्वःछि ला अन ला जलपान नं याकी, च्या नं त्वंकी, अले व नयेगु आशां हे बाखं न्यं। नयेगु आशां हे बाखं न्यं। व नं छगू ज्यू, तर अन छु दु? नयेगु आशा बाखं न्यं वंसां नं, न्ह्यागु याःसां नं उइत लोभ मूल चित्त उत्पन्न जुइ। बुझे जुल? लोभ मूल चित्त उत्पन्न जुइगु अवस्था। अनं लिपा सेनासन। सेनासन धकाः धाःगु भन्ते गुरुमांपिनिगु हिसाबं स्वल धाःसा विहार जुल। हला? बांबांलाःगु विहारय् च्वनेगु, ततःधंगु विहारय् च्वनेगु ला वयागु आशा यायेगु का जुइ, लोभ मूल चित्त उत्पन्न जुइ का। छपिनिगु हिसाबं छु जुइ? छपिनिगु हिसाबं छु? छेँ, छेँ। छेँ खः। छेँ जुल, भवन जुल, मला। छेँ, भवन, ततःधंगु राज, हरेक कथं जुइ फु का। महल जुल, ला? ततःधंगु बिल्डिङ जुल, निवास जुल। गुलिं गुलिं थ्व नं तःधंगु शोक दु नि। ला बांबांलाःगु छेँय् च्वनेगु, ततःधंगु छेँय् च्वनेगु, दय्केगु, वयागुलिं लगे जुइगु, वयागु आशा याइगु पति का। अय्‌सा वयागुलिं नं लोभ मूल चित्त उत्पन्न जुइ का। व नं लोभ मूल चित्त उत्पन्न जुइ। अनं लिपा गिलान प्रत्यय धकाः धाइगु पति छु ले धकाः धायेबलय् गिलान प्रत्यय वासः। वासः, वासः। आः थ्व वासः गुयागु तरिकां झीत लोभ मूल चित्त उत्पन्न जुइ ले धकाः धायेबलय् गुलिं बांलाकेत हे वासः नइ का। हँ? बांलाकेत वासः नयेमाल, वासः पायेमाल नि। मखु ला? बांलाकेत। Cream powder. Cream powder धकाः जुइ हे, ला थ्व नं उके दुछ्या वासः। अनं लिपा भिटामिन वासः त। बल्लाकेत, पलमान जुइत, कर्पिं नाप ल्वाये फय्केत, ला? आः गुगु झी स्पोर्ट म्हितीपिन्त, स्पोर्ट म्हितीपिन्त बल्लायेमाल। अले बल्लाकेत हे वासः नइ का। अय्‌सा बल्लाकेत वासः नइगु खःसा, बांलाकेत वासः नइगु खःसा, नाना प्रकारयात ला यानाः उके लोभ मूल चित्त उत्पन्न। निरोगी जुइत वासः नइगुलिं लोभ चित्त उत्पन्न जुइमाः। बुझे जुल ला? का आः थ्व प्यंगू नं वन का। लोभ मूल चित्त उत्पन्न जुइगु अवस्था। का, थ्व प्यंगू नं लुमंका तयाब्यंछु। चीवर, पिण्डपात, सेनासन, गिलान प्रत्यय। थ्व प्यंगू अवस्थाय् नं झीत छु लोभ मूल चित्त उत्पन्न जुइ। अले उलि जक मखु कि लोभ मूल चित्त उत्पन्न जुइगु अवस्था अझ यक्व दनि का। मिजं मिसापिं नाप सम्बन्ध जुयाः खँ ल्हायेबलय्, अले चाःहिउ वनीबलय्, न्ह्याइपुसे वनीबलय्, यःपिं नाप स्वयेबलय्, खँ ल्हायेबलय् हरेक अवस्थाय् थ्व लोभ मूल चित्त उत्पन्न जुया हे च्वनी। आः थेक बिचाः यानाबिज्याहुँ, सुथय् न्हिलं चाःगु अवस्थानिसें कयाः बहनी द्यनेबलय् तक, हँ? विवेक बुद्धिं, हँ, पलख मिख तिसिनाः स्वयाबिज्याःसा थ्व लोभ मूल चित्त हरेक छिन छिनय् उत्पन्न जुयाच्वं। हरेक अवस्थाय् लोभ मूल चित्त उत्पन्न जुया। खँ ल्हाःसां लोभ मूल चित्त दु का। बिचाः याःसां लोभ मूल चित्त दु का। ज्याय् लगे जूसां लोभ मूल चित्त दु का। मरु? दु कि मरु? दु, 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 भन्ते। हरेक अवस्थाय्, हरेक अवस्थाय् उलि तक झीसं लोभ मूल चित्त उत्पन्न यानाच्वनी। अले व गुलि नं लोभ मूल चित्त उत्पन्न जुइपतिं छछि कर्म कथं बने जुइ, छछि कर्म पथ कथं बने जुइ। तर न्ह्यागु तरिकां बने जूसां नं विपाक दइ। ग्यानापुसे ला, गुलि ग्यानापुसे ला बिचाः या। न्ह्यागु तरिकां कर्म बने याःसां नं उकिया विपाक दइ। निछि प्रकारं जुइ, छगू छु कर्म कथं बने जुइ, छगू छु कर्म पथ कथं बने जुइ। कर्म पथ कथं बने जुल धाःसा छु प्रतिसन्धि चित्त उत्पन्न यायेत ग्वाहालि जुइ, दक्वसिबय् न्हापां हे। ला, न्ह्यागु हे भूमिसां छ्वइ। अथे मखुसा कर्म जक बने जुल धाःसा जन्म जुइ धुंकाः जन्मनिसें मृत्यु तक जिन्दगीभरि हरेक अवस्थाय् झीत विपाक बियाच्वनी। व विपाक ब्यू छु ले? प्रवृत्ति विपाक कर्म बने। कर्म विपाक बी, कर्म पथं प्रतिसन्धि बी। अय्‌सा आः लोभ मूल चित्तपाखें बचय् जुइमाल। ग्यानापुसे नि मजू ला? ग्यानापुसे नि मजू? तसकं हे न्यनापिसं। सुथंनिसें बहनी न्ह्यः मवतले ला लोभ चित्तय् उत्पन्न जुयाच्वनी। हरेक अवस्था। थ्व छगू वन का। न्ह्यः छगू नं हाकनं कने का, लोभमूल चित्त उत्पन्न जुइ। आः थ्व कनीबलय् झन सिधय् छपिन्त। सो, लोभमूल चित्त उत्पन्न जुइबलय् चक्षु, अनं लिपा सोत, अनं लिपा घान, अनं लिपा जिह्वा, अनं लिपा काय, अनं लिपा मन। थ्व बाखं स्वयाबिज्याहुँ। थ्व अवस्थाय् नं हरेक अवस्थाय् झीत लोभमूल चित्त उत्पन्न जुयाच्वनी। चक्षुयात छु? रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श, अनं लिपा धर्मता, अतीत, वर्तमान, अनं लिपा भविष्य। बाखं स्वयाबिज्याहुँ। लोभमूल चित्त हरेक अवस्थाय् नं। मिखां रूप छगू खंसां नं लोभ, न्हाय्पंयात शब्द छगू ताःसां नं लोभ, न्हाय्‌यात गन्ध सुगन्ध वःसां लोभ, म्हुतुयात रस वःसां लोभ, शरीरयात स्पर्श वःसां लोभ, मनयात अतीत, वर्तमान, भविष्यया बारे बिचाः यायेगु हरेक अवस्थाय् लोभ चित्त। थ्व फुक्क अवस्थाय् छु? लोभ चित्त उत्पन्न जुइ। थ्व लोभ चित्तं निगू बने याइ छु? छगू छु ले कर्म, छगू छु कर्मपथ। बुझे जुल? थ्व फुक्क थ्व बारे चाहिँ व्याख्या याये मखु, यक्व जिं यक्व कनातये धुन नि, बाखं कनेबलय् नं, अय्‌जुयाः थ्व व्याख्या याये मखु, झी यक्व धर्म उपदेश कनेबलय् थुकिया विषयलय् कनी का। ला, बांबांलाःगु रूप खंसां नं, यःगु, प्रिय जूगु, बांलाःगु, ला, चित्त बुझे जूगु रूप खंसां, शब्द ताःसां, गन्ध सुगन्ध वःसां, नयेगु त्वनेगु थःत यःगु नये दत ला, त्वने दत ला, स्पर्श नं थःत बांबांलाः वसः कुने दत ला, फ्यतुइ दत ला, द्यने दत ला, च्वने दत ला, अनं लिपा नाना प्रकार थःत यःयःगु बिचाः वइबलय्, अतीतया लुमंकेबलय्, वर्तमान बिचाः यायेबलय्, भविष्यया बारे बिचाः यायेबलय् हरेक अवस्थाय् लोभ चित्त उत्पन्न जुइ। त बांलाक क्लियर जुल? का स्वंगू अवस्था जिं कने धुन छपिन्त, ला, लोभमूल चित्त उत्पन्न जुइ। छगू छु ले कर्मपथ कथं बने जुइगु अदिन्नादान, काममिथ्याचार, मुसावाद, पिशुनावाचा, हला, सम्फप्पलाप, अनं लिपा अविद्या, मिथ्या दृष्टि। थ्व न्हय्‌गू कर्मपथ कथं बने जुइ जुल। मेमेगु कर्मपथ मखु, कर्म कथं बने जुइ। मेगु गुलि नं जिं कनागु पति कर्मपथ कथं बने जुइ। हँ? कर्म व कर्मपथ कथं बने जुइ, निछि कथं कने। अनं लिपा मेगु छगू नं छपिन्त कने। लोभमूल चित्त उत्पन्न जुइगु अवस्था ले धायेबलय् मांबौपिन्त काय् म्ह्याय्‌पिं प्रतिगु आसक्ति जुइगु अन नं लोभ चित्त उत्पन्न जुइ। छय् छुइपिं प्रति आसक्ति जुइ अन नं कर्मपथ, कर्म छु लोभमूल चित्त उत्पन्न जुइ। ला, अय्‌जुयाः परिवारपिं बिचय्, पासापिं बिचय्, यःपिंके बिचय् अन गुलि नं ज्या यायेबलय् अन नं लोभ चित्त उत्पन्न जुइ। अझ ला भगवान बुद्धं गुलि तक कना बिज्याःगु धाःसा छपिनि छेँय् खिचा भौचात ला गुलि नं व जनावरत छपिन्सं पाले यानाच्वंगु दु नि। व खिचा पाले यायेबलय् लोभ चित्त उत्पन्न जुइ। हला, मनोरञ्जनया लागि जीवजन्तुपिं पाले यायेगुलिं नं लोभ चित्त उत्पन्न। खिचा पाले याःसां, न्या पाले याःसां, झंगःपंक्षीत पाले याःसां नं अन छु जुइ? मनोरञ्जनया लागि ला, यदि व जीवजन्तुपिं पाले याःसां नं अन लोभ मूल चित्त उत्पन्न जुइ। अय्‌सा बिचाः या, खिचा छम्ह पाले याःबलय् नं लोभ मूल चित्त उत्पन्न। झंगःपंक्षी छम्ह पाले याःसां लोभ मूल चित्त। न्या, न्या पाले याइ नि, छेँय् छेँय् अन स्वयेत क्यना तइ नि, न्या, न्या। व न्या पाले याःबलय् नं लोभ चित्त उत्पन्न जुइ। त व्यावहारिक कथं जिं यक्व खने धुन है, लोभ चित्त। गुलि बजे जुल? हँ? 3-4 मिनेट बाकी। हँ? 3-4 मिनेट बाकी। का लोभ मूल चित्त बांलाक क्लियर जुल? जुल भन्ते। यक्व हे सय्‌केगु दु ला? का थौं झी आः जुल भन्ते। द्वेष चित्त आः वनी, नांसां वनी का द्वेष। लोभ मूल चित्त क्वचाल, आः द्वेष चित्त ला। हँ? 2 नम्बर। ला? पालि भाषां दोष धकाः धाइ। दोष चित्त 2 का। निगू दु का। ला? दोष चित्त निगू दु का। छगू छु ले? दोमनस्स सहगत पटिघ सम्पयुत्त असंखारिक चित्त। 2 नम्बर, दोमनस्स सहगत पटिघ सम्पयुत्त ससंखारिक। दोष मूल चित्त र दोष मूल चित्त गःगु निगू दु का। थुकियात मूल धकाः तःसां ज्यू का। दोष मूल चित्त निगू का। कण्ठ याना बिज्याहुँ, ब्वना बिज्याहुँसा। दोमनस्स सहगत पटिघ सम्पयुत्त असंखारिक चित्त। 2 नम्बर, दोमनस्स सहगत पटिघ सम्पयुत्त ससंखारिक चित्त। ला, पानाच्वं छु ले धायेबलय् असंखारिक व ससंखारिक पाः। असंखारिक व ससंखारिक पाः। छगू हे खः। ला? आः थ्व छु धाःबलय् दोमनस्स सहगत, दोमनस्स धकाः धाःगु छु? रिस तयाः, तं वय्‌काः, दोमनस्य जुयाः, पटिघ सम्पयुक्त धकाः धइगु, मला क्रोध, क्रोध सहित, व्यापाद सहित, असंखारिक, सुइगु नं ग्वाहालि मदय्‌क, प्रेरणा रहित, स्वयं थःम्हं हे यदि प्राणीघात यात धाःसा, इमित द्वेष मूल चित्त निगू मध्ये न्हापांगु जुइ। बुझे जुल? छु धाः? दोमनस्स सहगत, ला दोमनस्स धकाः धइगु छगू शोक सन्ताप जुयाः नं जुइफु, होला। शोक सन्ताप जुयाः नं जुइफु, थ्व दोमनस्स सहगत धकाः धइगु पति, पटिघ सम्पयुक्त धकाः धइगु छु क्रोध सहित, अनं लिपा वैर, वैर सहित, ला असंखारिक धकाः धइगु छु सुइगु नं ग्वाहालि मदय्‌क, प्रेरणा रहित, यदि वं प्राणी हिंसा यात धाःसा, मला विभिन्न तरिकां व अकुशल कर्म यात धाःसा उइत न्हापांगु द्वेष मूल चित्त उत्पन्न जुइ। अनं लिपा दोस्रो पति छु ले, दोमनस्य सहगत पटिघ सम्पयुक्त धकाः धइगु छु, तं पिकयाः, क्रोध कयाः, रिस तयाः, वैर भाव तयाः, मला विभिन्न तरिकां तयाः ससंखारिक धाःगु छु, मेपिनिगु प्रेरणा कथं। थः याये चाहे मजू, तर कर्पिन्सं धयाः, कर्पिनिगुपाखें खँ न्यनाः, ला, वं यदि वं प्राणी हिंसा यात धकाः धाःसा उइत दोस्रो पनि द्वेषमूल चित्त उत्पन्न जुइ। बुझे जुल ला? द्वेषमूल उत्पन्न जुइगु। आः अनं लिपा आः थ्व द्वेषयात ला विभिन्न तरिकां चाहिँ शब्द छ्यलातःगु दु का। थ्व द्वेष, दोष धकाः धइपति ला। So, द्वेष। द्वेष धकाः धइगु वास्तवय् छु का धाःसा, थ्व द्वेषयात विभिन्न तरिकां चाहिँ नां बियातःगु दु का। द्वेषयात। सो, क्रोध धाइ का। ला, पटिघ का। व्यापाद का। व्यापाद का। अनं लिपा छु? रिस का। रिस धइगु छु? तं, तं, हला? तं का। अनं लिपा वैर भाव का। अनं लिपा भय नं दु का। शोक का। सन्ताप का। ला, थ्व फुक्कं छु ले धकाः धायेबलय् द्वेषया तरिकां हे वइपति का। द्वेषया तरिका। अनं लिपा ईर्ष्या नं सम्बन्ध जू का। ईर्ष्याया कारणं यानाः नं झी द्वेष उत्पन्न जुइ का। आः थ्व द्वेष, थ्व मेन थ्व द्वेष थुइके माःगु छु ले धकाः धाःसा, क्रोध, पटिघ, व्यापाद, रिस, तं, वैर भाव, भय भीति दया वइपति, शोक सन्ताप जुइगु, पश्चाताप जुइगु, ला, थ्व फुक्क जुइपति छु ले धकाः धायेबलय् लुमंका बिज्याहुँ नि। निगू तरिकां जुइ। थःत यःगु चिज थःत पाले मजुल धाःसा नं द्वेष वइ का। हँ? थःत यःगु चिज थःत पाले मजुल धाःसा नं द्वेष वइ। थःत मयःगु चिज थःत न्ह्यःने दत धाःसा नं द्वेष वइ। त निछि हे कन। निगू बुझे जुल ला? द्वेष दुने, द्वेष धइपति दुने, दुने नं थ्व भने क्रोध दया वइ, पटिघ दया वइ, व्यापाद दया वइ, रिस, तं, वैर भाव, भीति, भय भीति जुया वइ, शोक सन्ताप जुया वइ, बस। थ्व फुक्कं छु ले? थःत यःगु चिज पाले मजूसां नं द्वेष उत्पन्न जुइ। थःत मयःगु चिज दःसां नं द्वेष। फुक्कै थुकिया आधारित उत्पन्न जुइ। छोटकरीं उल्लेख नि मला। तं वइगु गथे? आः गुबलें व्यवहारय् स्यू जुइ। गुबलें तं वइ झीत? गुया अवस्थाय् तं वइ? थःपिन्सं धयाधइथें मन्त कि भन्ते। थःम्हं धयाधइथें मन्त ला तं वइ। ला? थःम्हं धयाधइथें मन्त ला नं तं वइ। थःत मयःगु चिज पाले जुल ला नं तं जुइ वइ। मखु ला? मखु? अय्‌सा निछि, निछि खः ला? थःत यःगु चिज पाले मजुल ला नं तं वइ। थःत मयःगु चिज पाले जुल ला नं तं वइ। व निगूया आधारित फुक्कं वइ। व निगूया आधारित द्वेष उत्पन्न जुइगु अथे। द्वेष धकाः धइगु स्वभाव वया। झीसं समय यक्व वने धुंकल थें च्वं ला ठ्याक्क। आः थ्व द्वेषया बारे ला झी लोभमूल चित्तया बारे कने थें झी विस्तृत रूपं लिपा ब्याके याये। आइत लुमंकादी, दोमनस्स सहगत पटिघ संप्रयुत्त असंकारक चित्त ससंकार, थ्व कण्ठ यानादिसँ। चित्त, अभिधर्मयु चित्त कण्ठ यायेमाः। कण्ठ यायेमाः। कण्ठ यानाबिज्याहुँ। अले कण्ठ याःपतिं छःपिंगु ल्हाती का। जिं ला कण्ठ याके फइ मखु नि। अय्‌जुयाः लोभ चित्त आठवटा जू, व नं कण्ठ यानाबिज्याहुँ। द्वेष चित्त निगू दु, कण्ठ यानाबिज्याहुँ। अले कण्ठ याये धुन ला थन जिं व्याख्या याये अःपुल। होला? व्याख्या। आः थन असंकारिक, ससंकारिक छःपिन्त लुमं नि, लोभ मूल चित्तय् नं दु नि। व छकः कण्ठ याये धुन ला अःपुल नि। असंकारिक धइगु प्रेरणा रहित। ससंकारिक धइगु प्रेरणा सहित। र उलि थुइकल ला थ्व गात नि। प्रेरणा रहित व याइगु छगू कर्म, प्रेरणा सहित व याइगु छगू कर्म। उके सम्बन्ध जुइ छु ले? पटिघ। व कर्म बने यायेत सम्बन्ध जुइ छु? पटिघ। पटिघ धइगु छु? क्रोध, व्यापाद, रीस, तंग, वैर भाव, भय, शोक, शंका फुक्कयात नं पटिघ धाइ। पटिघ, पटिघ। बुझे जुल ला? अनं लिपा क्वचाय्‌केत थ्व द्वेषय् वेदनाकथं विभाजन याये मफु का। वेदनाकथं थुके विभाजन मरु का। लोभ चित्तय् वेदनाकथं विभाजन जू दु नि। गुकथं विभाजन यानातःगु दु ले? सोमनस्स, अनं लिपा उपेक्षा का। लुमं ला? लुमं ला? छु जुइ जू? लोभ चित्तय् निगू दु नि। लोभ चित्तय् निगू दु। छु, छगू छु? सोमनस्स सहगत ला। अले मेगु छु? उपेक्षा सहगत। निगू वेदना दु ला। निगू वेदना दु लोभय्। तर द्वेषय् वेदनाकथं विभाजन मरु। द्वेषय् वयागु वेदना धइगु छगू जक वेदना। छु वेदना ले? दोमनस्स वेदना। होला? लोभय् निछि दु, अन दु, वेदनाकथं निगू तरिकां विभाजन यानातल, क्यनातल। तर ला द्वेष चित्तय् अन छगू जक वेदना दु। छु वेदना ले? दोमनस्स सहगत वेदना। दोमनस्स लुमंकादी। अले वेदनाकथं विभाजन मरु थुके, तर छु तरिकां विभाजन? संस्कारकथं विभाग दु का। संस्कारकथं निगू विभाजन दु का। बुझे जू? वेदनाकथं विभाजन मरु, निगू नं दोमनस्स, दोमनस्स हे जुल। ला, अय्‌जुयाः द्वेष चित्तय् वेदनाकथं मेगु विभाजन मरु, मेगु दोमनस्स सहगतयु वेदना जुल। अनं लिपा संखारकथं निगू दु, असंखारिक, ससंखारिक। असंखारिक, ससंखारिककथं संस्कारकथं जक विभाजन दु। असंखारिक धइगु छु? सुइगु नं ग्वाहालि मरय्‌क, सुइगु नं प्रेरणा मरय्‌क अकुशल कर्म याः। ससंखारिक धइगु कर्पिंगु प्रेरणा सहित, कर्पिंगु ग्वाहालिकथं, कर्पिन्सं मार्ग क्यनाबी धुंकाः अकुशल कर्म। अय्‌जुयाः संस्कारकथं निगू दु, वेदनाकथं विभाजन मरु। तर लोभ चित्तय् वेदनाकथं नं विभाजन दु, हला। वेदनाकथं नं विभाजन दु, संस्कारकथं नं विभाजन दु, हला। व थें तुं दृष्टिकथं नं विभाजन दु, दृष्टिकथं नं विभाजन दु, के? लोभ चित्तय्। वेदनाकथं विभाजन जुइबलय् छु? सोमनस्स उपेक्षा। दृष्टिकथं विभाजन जुइबलय् छु? दिट्ठिगत सम्पयुत्त, दिट्ठिगत विप्पयुत्त। संस्कारकथं विभाजन जुइबलय् असंखारिक, ससंखारिक। बुझे जू? का थौंत थुलि हे याये ला? टाइम ला तिल जुइ नि ला? 10 बजे तक खः, भन्ते, हस्। का। अय्‌सा झी क्वचाय्‌के ला? का सकसिनं छकः साधुकार बियादिसँ। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। का, आः थौं ला टाइम मदये धुंकल ला, न्यनेकनेगु दःसां नं भचा समय वने धुंकल ला। अय्‌सा थौं प्रश्न याये माल, क्वचाय्‌काः छ्वयेगु मज्यू होला? ज्यू भन्ते, थौं नि पुण्यानुमोदन छकः याये मानि भन्ते। का, अय्‌सा झी पुण्यानुमोदन चाहिँ। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। भन्ते, छपिसं चित्तया विषयलय् थपाय्‌सकं ध्वाथुइक कना बिज्याःगुलिं छपिन्त कृतज्ञता ज्ञापन यानाच्वना। अथे फुक्क झी भर्चुअल क्लासय् थ्व फेसबुक माध्यमं स्वयाच्वनादीपिं सकसितं जिगु पति सुभाय् देछासें झीगु क्लास थन हे क्वचाःगु जिं चाहिँ जानकारी बियाच्वना। मेगु शनिबार नापलाये बाचा यासें थौंयात थुलि हे सुभाय्। झी चाहिँ भगवान बुद्धया लँय् सदां पलाः न्ह्याःवने फयेमा धकाः प्रार्थना यानाः मंगल कामना यानाः थौंया कक्षा थन हे क्वचाय्‌का छ्वये। साधु, साधु।